पिकअप वैन में गाय, भाजपा तृणमूल आमने सामने। बंगाल में भाजपा का तालिबान शासन। टीएमसी का आरोप है कि वाहन में सवार कई लोगों के हाथ रस्सी से बांधकर उनकी पिटाई की गई। भाजपा नेता पारिजात गंगोपाध्याय समेत कई कार्यकर्ताओं और समर्थकों पर प्रताड़ित करने के आरोप लगे। तृणमूल जिला अध्यक्ष नरेंद्रनाथ चक्रवर्ती ने कोकोवन थाने में लिखित शिकायत दर्ज कराई। जिला तृणमूल अध्यक्ष नरेंद्रनाथ चक्रवर्ती ने कहा, जेमुआ इलाके के कुछ किसान आशुरिया हाट से गायें ला रहे थे, लेकिन उन्हें रोककर उनके हाथों में रस्सी बांधकर उन्हें पीटा गया और कई तरह की बदसलूकी की गई। इस घटना में भाजपा का सीधा समर्थन है। बंगाल में ऐसा अत्याचार क्यों होगा? उन्हें इस तरह क्यों पीटा गया? हमने थाने में शिकायत की है। हमने इस घटना में शामिल लोगों की 24 घंटे के भीतर गिरफ्तारी की मांग की है। अगर उन्हें 24 घंटे के भीतर गिरफ्तार नहीं किया गया तो हम फिर थाने आएंगे। इधर भाजपा के पारिजात गंगोपाध्याय ने आरोप लगाया है कि हम उस खलासी से गायों के वैध कागजात देखना चाहते हैं। वाहन जो मवेशियों से लदे थे वे दिखा नहीं पाए, इसलिए हमने विरोध किया। इस तरह की गौतस्करी आए दिन हो रही है, लेकिन इसके पीछे कौन है, यही हम जानना चाहते हैं। আজকে দেখুন এখানে আপনারা দেখেছেন, এর আগেও আমরা দেখছি যে গরু পাচার চলছিল। এখানে স্থানীয় ছেলেরা খবর দেয় আমাকে একটু আগে, 10 মিনিট আগে, যে এখানে গরু পাচার হচ্ছিল। লোকাল লোকরাই ধরে গরুর গাড়িটা, এবং যখন জিজ্ঞেস করি তোমার কাছে পেপারস আছে, ওরা বলে কোনো পেপারস নাই। আমরা বলেই দিয়েছি, জানি না পশ্চিমবঙ্গ কোথায় কি হচ্ছে, দুর্গাপুর থেকে আমরা একটা গরু পাচার হতে দেবো। আমরা দেখতে চাই এরা তো সাধারণ লোক যারা গরুটা পাচার করছে, কিন্তু এদের পিছনে কে মাথা আছে। এবং আমরা না এখানে স্থানীয় লোকরা যদি এবার রেখে যদি মারধর করে, সেটা তো আমরা দায়িত্ববদ্ধ নই। পারিজাত গাঙ্গুলি সাধারণ মানুষ, আমাদের জেমুয়ার, আমার বিধানসভার জেমুয়ার কিছু গরিব মানুষ, চাষিবাসী মানুষ, তারা গিয়েছিল বন আশুরিয়া, হাট আশুরিয়ার ইয়ের থেকে কি বলে আমাদের হাট থেকে গরু কিনে ফিরছিল। এখানে কিছু দুষ্কৃতকারী তাদেরকে ধরে, তাদেরকে মারধর করে, বেঁধে মারে, তাদের টাকা পয়সা কেটে নেয়। এ তো ভয়াবহ জিনিস শুরু হয়েছে। বিজেপির ছেলেরা এখানে কি মানুষের শাসন নাই নাকি? আমরা থানাতে এসেছিলাম, অবিলম্বে অ্যারেস্ট করতে হবে। পুলিশকে বলে গেলাম 24 ঘন্টার মধ্যে যদি অ্যারেস্ট না হয় তাহলে আমরা আবার থানায় আসবো। एएनएम न्यूज ब्यूरो। और खबरों के लिए सब्सक्राइब कीजिए एएनएम न्यूज, बेल आइकन दबाकर रहिए सबसे आगे।